आज। अरे दिल्ली आलो, चटणी इसने कहा करे, न्यू कुट्टी जाया करे। इसमें मेहनत लग है, टाइम हाँ। लग है। तेरी प्लेट कम हो रही, खाट की तो सारी कम हो जाएगी। देख, कर, कर उस साइड, इस कूलर का बराबर में खड़ा कर दे। कौन है रुपये? कौन है भेज रखे? कभी गिल्लड़ से नुआल लगाते। राम राम जी सारा ना, हमारे एक और व्लॉग में आपका फेर तै स्वागत है। और अभी सुबह के 10 बज रहे हैं और उठ लिए हम इब। और भाई दूध दाध रखा है और मिस पून ये कर रही है, अपना चटनी कुटन लाग रही है। आपने तीन टाइम हो गया, चटनी मिलने लग रही, ढंग की रोटी नहीं मिलती ना। चटनी कड़े मिल गई तीन टाइम है? जब टमाटर प्याज खाए सवेरे। फेर कौन सी चटनी होगी वा? ये फेर लड़न लाग जाई तड़के उठते। लड़ती कोनी, बना तो पहले पूछी सब्जी के बनानी, फिर गुस्सा करेगा। अरे चटनी बढ़िया है सब तै। और बाजरे की रोटी बना दी। हाँ, बस मौज हो जाएगी। बढ़िया है ना? हाँ, बाजरे की रोटी और लाल मिर्चाई चटनी, ओ हो हो हो, गच स्वाद हो जाएगा। एक गला खराब कोनी आपका, एक ही गला खराब। अरे ना, गला तो है। इन्फेक्शन हो रहा है आपको तो। हाँ। फिर इन्फेक्शन हो। भाई, दिल्ली वाले बेरा के करे हैं? मिक्सी में गेरा, सांग भांग सब के में। अरे वो कर दे, वाला सुन ला, सुना रही मेरे। हाँ, सब कुछ गेरा और गरड़ दिया। बोले, "ले चटनी होगी, चटकारे लेगी, खा ले चटकी।" ओ, चटनी बन रही है हमारी तो आज। अरे दिल्ली आलो, चटनी इसने कहा करे, न्यू कुट्टी जाया करे। इसमें मेहनत लग है, टाइम हाँ। लग है। तो उसमें 2 मिनट में बन जाए, वहाँ फर्क कितना है? न्यू कुट्टी जाया करे चटनी दिल्ली आलो। चटनी बना दी और साथ में बनाया मैंने बूंदी का रायता और बाजरे की रोटी और लाल मिर्च की चटनी। मजा आ जाएगा। तो सब्जी खा खा, खा खा के बोर हो रही थी। आलू, गाजर, पत्ता गोभी, मटर, बस ये चार पांच सब्जी। और मैं एक बार बर्तन साफ कर लूँ और फिर बनाऊंगी रोटी बाजरे की। कई दिन मैं बनाऊँ, कुएं टूटेगी, कुएं बनेगी। थोड़े कई दिन हो गए ना बनाए। खांसी मेरे भी हो रही है, बुखार मेरे जाट को हो रहा है, दोनों बीमार हो रहे हैं मामे। ये फिलहाल थोड़ा बाहर घूमा है, धूप लग गई तो मैं थोड़ा बुखार कम हो जाएगा। इतने मैं रोटी राटी बना लूँ। लो भाई, काफी टाइम के बाद बाजरे की रोटी खा रहे। बड़ा है कोनी, आप आज भी बन रहे बाजरे की रोटी। ऐ तो आप मजे ले लो बाजरे की रोटी, बस एक कमी रह गई अब। के? नून ही गिरी। खांसी हो रही है मेरे तो। सीत ले होगे? सीत ना भाई, मर जाऊंगा सीत लेते तो। बाजरे की रोटी बना ली और मेरा जाट ले रहा खा खा के मजे, मजा आ रहा है। इस खाने आकर बर्गर, पिज्जे, पाजे सब कुछ खा लिया। और किमें चाहिए आपने रोटी राटी? और कुछ? हाँ, चटनी। जाओ। मैं भी खा लूँ फिर गरम गरम, ठंडी हो जाएगी फिर मेरी भी। मैं भी रोटी खा लूँ, फिर देखूंगी और क्या काम करना है। सुनो हो, फिलहाल रोटी बना खा ली और रसोई भी साफ कर दी। और सुनो हो, ये पोचा मारूंगी मैं, तो चलो भीतर इस कमरे में बैठ जाओ, पापा वाले मरचा बैठ वाले में चला चा, और चा बाहर बैठ जाओ। आध घंटा कम से कम पोचा मारो, इतना इतना। कित जाओ हो? बेचैनी में कोनी हुई आपका बेचैनी। ये पोचा मारूं जब तो बेचैनी आपका खास कर होवे है। आराम से बैठ जाओ सोफे, पंखे चला दूं, 10 मिनट में सूख जी। हाँ, तो उस कमरे में जाओ। हाँ, पानी ले ले, मन बेरा खास कर आदत है ना, पोचा मारू जब खास कर पानी मांगेगा। मेरे ला फोन चला ले इतने। ये देख, इस बेड ने कत्ती बिठा देगा। तन्ने बिठा रखे हो, देख। रोटी बना दे, पापा आण ने हो रहा है। रोटी बना दे। पापा आने वाला रे बाबू, रोटी बना दो रे। अरे, हेलो, कौन सुनता क्या आपने? बोलो। अरे बाबू, चावला खाएगा? चावल के खाएगा? चावल, चावल में के खाएगा? हैं? रोटी बन गई। जाट मेरा नया सूट। हाँ, माच रही है पूरी पैर की ने। हाय। मेरी चूड़ी। चल नू बता सिर्फ एक। हाँ। सिमाई कितनी लागी इसकी? अस्तर और सिमाई। अस्तर और सिमाई, नू कर। हाँ, मैं पूछूं, बस एक बार नू बता दे। यार, 500 रुपये सिमाई मान ले। हाँ। और 150, 150, 300 रुपया कमीज का। और 60 रुपये मीटर, 60, 60, 2, 250। 200, 150, 200 का सामान का है वो। यानी कि 1100-1200 रुपये सिमाई है। हाँ, 500, 600, 700, 800, 900 का मेरा पड़ गया। पर सुथरा कौन राखदा जाट, आप नू तो बताओ। ये तेरी सिमाई में मैं एक पैंट शर्ट लिया हूँ मेरी। अच्छा। हाँ। सुथरा लागे ना लागे, पहले बता। ना, सुथरा तो लागे सही। सिले सिलाए तो सुथरा लागे ना। रेडीमेड तो सही लागे, मेरा नया सूट। एक कद्दू आ गया। भाई ऊपर बैठे हैं कई साल के बाद। तीसरी बार। हाँ, तीसरी बार। और तबीयत इतनी खराब है, ऊपर चढ़ते चढ़ते सांस खाट भी ना है, जमा दो डिंग पर खाट है, याद ना, वो भीतर का वो करी नहीं आई। तबीयत कति नाश हो। डेंगू हो गया आपको, प्लेटलेट्स का चेक करवा के यार। मैं चेक करवाऊँ, क्या करूँ? डेंगू आपका। अभी यहाँ पे भाई रील्स वगैरह कई दिन हो गए थे ना शूट करेंगे। रील्स बनाए। और ये इतना गाने सेलेक्ट करा है। इतना ठंड। ऊपर इंस्टाग्राम का तो रील बनाने का तो आए, फिर देख खाट पे कुकर बैठा जच के, बना दो एक दो। बनाने लाग रहा, तेरे पसंद तो ना आती। तो बैठ के बना, बैठ के रील बना, घूम फिर के बनाया कर रील। फिर तो ना, मैं तो बैठा बैठा बना सकूं, अगर मेरी रील में कमी हो तो कमी आने लाग रही, जब मैं कहूँ उठ लियो। उठ लियो। और नहीं आती कमी। मान्या करो। और रील बनाने लगा जब आप, मैं बैक कैमरे में करने लग रही, फ्रंट कैमरा करके अपने बना के बैठे। बकवास है। खड़ा हो ले, कोई पापा ने बता दूंगी मैंने। खड़ा हो। हाँ, ठीक है, चल। जाट ने वीडियो बना दी, कति रो रा के वीडियो बनाई है। मेरी आसंग कोन्या, समझ। इसकी आसंग कोन्या, जब कानू कह, 3:15 हो गए, उठ ले, चल वीडियो बनानी है। ना सोन दी और ना वीडियो बनाई, कौन सा काम कर? तेरा चाह था भाई नया सूट पहनने का, समझ गई? वीडियो वाडियो ने रहने दे तू। फिर वो तो एक्टिंग तो तारा मत। फिर वो तो मैं नू भी पहन के खड़ी हो जू, नू थोड़ी था, किसी की रोक टोक थोड़ी थी। हाँ, दो तीसरे दिन की ऐसी करती से। तो इब की बार की दुआ के ले आई हूँ। तो मेरे तो पैसे भी कोनी आए इस बार। तो मैं कहती भी कोना दुआ के। तनख्वाह भी ना आई। तनख्वाह कोनी आई? हाँ, कोनी आई। दिखाई। कोनी आई। 500 रुपये मेरे, मैं 500 रुपये रे। कौन से 500 रुपये? आपके अकाउंट में भेजो। मेरे 500 रुपये। अरे मेरे 500 रुपये खा गया। जाओ, मेरे रुपये दे दे, 500 भेज दो। पैसे के साथ कोई छेड़खानी नहीं। ना भेजे, 1 रुपया भी ना रहा मेरे धोरे आपका। 500 रुपये दे मेरे, 500 का नोट की बात से मैं 10 रुपये ना छोड़ू, ये तो 500 आ गए। दे दे। हैं? दे दे। ना दिए। दे दिए। फोन प्रूफ है मेरा। हाँ, देख ले इसमें कौन ना, अरे देख, देख, खोल, खोल इसमें। फिलहाल ये देखने लग रहा खोल के, देख के पावे कोनी। इन्नू देख के जा कित के है। देख, देख ने। दिखाइए। देखो, देखण लग रहा, 500 रुपया। इब चेकिंग हो रही है कि पैसे आए या नहीं आए, पर ना आए पैसे। टू मोबाइल ऊपर क्लिक कर, दिखाइए, दिखाइए, कित आ रहे हैं, कित आ रहे हैं आपके रुपये? रुक, मेरा नंबर तो लिकड़न दे। तो आपका नंबर लिकड़न दो। जाटू यो रहा, 400 है, ये पहले की है। ये देख। 400 है, 500 कही थी मैंने, 500 है मेरे। रुक जा। अरे, नू कोनी आवा। पायां पे क्यों चढ़न लाग रही है? सर पे बैठ जा ना। सर पे बैठी तो हूँ। हाँ। 2 दिन हो गए सर पे बैठे बैठे। कोनी रुपये, कोनी भेज रखे। कति गिल्लड़ सा नुआल लगाते कूद के पड़ा है। बाहर जगह अब। नु करते कुछ को नहीं होते। बुखार हो रहा है, मेरे पेट में डेंगू हो रहा। तै खाट ले जाके अर दो डिंग तै भीतर करने दे, के दुखी हो रहा है। ये देख, एक अरे खाट पड़ जाएगी। तो तेरी प्लेट कम हो रही, खाट की तो सारी कम हो जाएगी। देख, कर, कर उस साइड, इस कूलर का बराबर में खड़ा कर दे। हाँ नू, शाबाश, अच्छे काम करो तो मेरा जाट। और सुन, ए नू पैड़िया में जा जाके, जा जाके भी इतनी नीचे जाओ। प्लेटनेस कम हो रही है आपकी, जाओ, जाओ। ए, देख भी चेयर। चाल, सुनो। हाँ। चाल जाट, मान्या कर। मेरी आसंग कोन्या। आसंग कोन, मेरी भी एनर्जी लो हो रही है, एक गिलास जूस का पियावांगे, मैं टैबलेट ले दी हूँ, चलो। पर मैं ला दूंगा, तू क्या करेगी? मैं जूस पी के आऊंगी। फिर आड़े ला दूंगा मैं। ना, वो मजा ना आता जाट। कई दिन हो गया यार, घर ना रहे रहे, रोड तक 5 मिनट डाला, चाल। इस तरह का नहीं। जो 2-3 दिन में टूटता आने लगा। आपने नहीं, शुरू में कही थी, अब टूटेगा, अब भी टूटेगा नहीं, आप इसको नू मारोगे बैठ के, अरे जो पटक इसका उरा टच होया, अरे फूटा। संभाल के रखने की चीज होया करे यो। गिफ्ट में मिला था मुझे ब्याह में। यो नोए होया करे, कोई आया गया हो गया, 1 घंटा पानी पकड़ाया और फिर उल्टा धर दिया। यो नू कोन्या कि तू सिराने धर के ना। लाड़ा मत दे दिया। यो रह जाते कांच के दूसरे हैं गिलास उनके मेहमानां खातर तो। तो फिलहाल खाना खुना खा के हो गया फ्री। और इब मेरा जब चलान आगे शिकायत लगाई पर कोई काम नहीं करी। पापा ने बेरा है, बहू माटी ना खाती। है नी जाट? तो आज का व्लॉग हमारा यो था। अगर अच्छा लगे तो प्लीज चैनल को लाइक ना, चैनल को सब्सक्राइब नहीं भूलेंगे जाट। चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। Good night.